पुराने ज़माने की बात है। एक गांव में एक बूढ़ा शख्स रहता था। उसके 3 बेटे थे और हैरत की बात ये कि तीनों का नाम अब्दुल्ला था। फिर एक दिन बूढ़ा आदमी बीमार हो गया। उसने अपने तीनों बेटों को बुलाया और मरने से पहले अपनी आखिरी वसीयत सुनाई। अब्दुल्ला को विरासत मिलेगी, अब्दुल्ला को विरासत मिलेगी और अब्दुल्ला को विरासत नहीं मिलेगी। अबाजान के आखिरी अल्फाज तो सुन लिए, मगर ये नहीं पता चला कि किस अब्दुल्ला को विरासत नहीं मिलेगी। सबका नाम एक जैसा है, अब फैसला कैसे होगा? ऐसा करते हैं, काजी साहिब के पास चलते हैं, वो ही इंसाफ करेंगे। बाप की वसीयत का राज जानने के लिए वो काजी की तरफ रवाना हो गए। तीनों भाई अपनी अक्लो दानिश के सबब मशहूर थे। कोई भी मुश्किल आ जाए वो पलक झपकते हल निकाल लेते थे। ये लोग शहर के करीब ही पहुंचे थे कि रास्ते में उन्हें एक आदमी मिला जिसकी ऊँटनी गुम हो गई थी। आदमी ने सोचते हुए तीनों भाइयों से कहा, क्या तुम में से किसी ने मेरा ऊंट देखा है? क्या तुम्हारी ऊँटनी एक आंख से अंधी है? हाँ, बिल्कुल दुरुस्त कहा। और क्या वो एक टांग से लंगड़ी भी है? जी हाँ, ये भी सच है। और उसकी दुम कटी हुई है। बिल्कुल ठीक कहा। तो तुम लोगों ने मेरी ऊँटनी देखी है, मुझे बताओ वो कहाँ है? तीनों भाइयों ने कहा, हमने तुम्हारी ऊँटनी नहीं देखी, बस अंदाजा लगाया था। अजनबी को शक हुआ कि ऊँटनी इन्हीं तीनों ने चुराई है। वो गुस्से से बोला, मैं तुम्हारी शिकायत काजी के पास करूंगा। तीनों भाइयों ने पुरसुकून लहजे में कहा, हम खुद भी काजी साहब के पास जा रहे हैं, तुम भी हमारे साथ चलो। यूं वो काजी के दरवाजे पर पहुंचे। बताओ, क्या मामला है? काजी साहब, इन तीनों ने मेरी ऊँटनी चुराई है। इन लोगों ने मेरी ऊँटनी की सारी निशानियां बता दी हैं कि वो आँख से अंधी थी, एक पाँव से लंगड़ी थी और उसकी दुम कटी हुई थी, लेकिन अब नहीं मान रहे। तुम्हें कैसे पता चला कि ऊँटनी एक आंख से अंधी है? काजी साहब, मैंने नोट किया कि रास्ते की घास सिर्फ एक तरफ से कटी हुई थी, दूसरी तरफ बिल्कुल जूं की तूं थी। यही देखकर मैंने गुमान किया कि ऊँटनी एक आंख से अंधी होगी। और तुम्हें कैसे मालूम हुआ कि वो ऊँटनी लंगड़ी भी है? उसके कदमों के निशानात से अंदाजा हुआ। 3 निशानात तो साफ और गहरे थे, मगर चौथा हल्का सा था। तुम बताओ, तुम्हें कैसे पता चला कि ऊँटनी की दुम कटी हुई है? काजी साहब, ऊँटनी के गोबर में दुम की लकीर नहीं थी, इससे अंदाजा हुआ। ठीक है, तुम लोगों ने सब ठीक कहा। जाओ, ये तुम्हारी ऊँटनी के चोर नहीं लगते। अब तुम लोग बताओ, तुम्हारा क्या मसला है? काजी ने गौर से तीनों भाइयों की बात सुनी, फिर कुछ देर सोचते हुए बोला, तुम आज रात मेरे मेहमान हो, सुबह फैसला सुनाऊंगा। काजी ने अपने नौकर को बुलाया और कहा कि तीनों भाइयों की बातों पर पूरी तवज्जो रखे। रात हुई, दस्तरखान बिछाया गया। खाने के दौरान तीनों भाइयों ने एक दूसरे की तरफ देखते हुए बातें शुरू की। पहला भाई बोला, ये गोश्त बकरे का नहीं लगता। दूसरा भाई बोला, जिस औरत ने ये रोटी पकाई है वो हामिला है। और तीसरा भाई बोला, ये काजी शायद अपने बाप की नाजायज औलाद है। अगली सुबह काजी की अदालत में तीनों भाई पेश हुए। काजी के चेहरे पर संजीदगी थी और माहौल में एक खामोश तनाव महसूस हो रहा था। काजी ने पहले अब्दुल्ला ओव्वल की तरफ देखा और कहा,
تمہیں کیسے معلوم ہوا یہ گوشت بکرے کا نہیں؟ عبداللہ اول نے اعتماد سے جواب دیا، چربی اور گوشت کی ساخت ملی ہوئی تھی جو عام بکرے میں نہیں ہوتی۔ قاضی نے تحقیق کروائی اور حقیقت سامنے آ گئی۔ قاضی نے حیرت سے کہا، واقعی یہ بکرا بچپن میں کتیا کا دودھ پیتا تھا، اسی لیے اس کے گوشت کی ساخت مختلف ہے۔ پھر قاضی نے عبداللہ دوم کی طرف رخ کیا، اور تمہیں روٹی سے کیا اندازہ ہوا؟ عبداللہ دوم بولا، روٹی ایک طرف سے پتلی دوسری طرف موٹی تھی، یہ صرف حاملہ عورت کے ہاتھ سے ہو سکتا ہے۔ قاضی نے حیرت سے آنکھیں پھیلائیں اور آہستہ سے کہا، واقعی میری بیوی حاملہ ہے۔ اب قاضی نے تیسرے عبداللہ کی طرف دیکھا، چہرے پر سنجیدگی اور حیرت دونوں تھی۔ اور تمہیں کیسے معلوم ہوا میں ناجائز اولاد ہوں؟ عبداللہ سوم نے پرسکون لہجے میں جواب دیا، جو شخص مہمانوں کو کتے کا گوشت کھلائے اور حاملہ بیوی سے روٹی پکوائے وہ حلالی نہیں ہو سکتا۔ یہ سن کر قاضی کا چہرہ اتر گیا، وہ فوراً عدالت سے اٹھا اور سیدھا گھر کی طرف دوڑا۔ قاضی نے اپنی ماں سے پوچھا، ماں سچ بتاؤ، کیا میں تمہارا اپنا بیٹا ہوں؟ ماں نے آہ بھری اور آنسوؤں کے ساتھ کہا، ہاں، تم ہمیں درخت کے نیچے ملے تھے، ہم نے تمہیں پالا تھا، تم ہمارے اپنے بیٹے نہیں ہو۔ اگلے دن قاضی نے عدالت لگائی۔ تینوں بھائیوں کے چہرے پر انتظار کے آثار تھے۔ قاضی نے فیصلہ سنانا شروع کیا۔ قاضی پہلے عبداللہ سے، تم وہ عبداللہ ہو جسے وراثت ملے گی۔ قاضی دوسرے عبداللہ سے، تم بھی وہ عبداللہ ہو جسے وراثت ملے گی۔ قاضی تیسرے عبداللہ سے، اور تم وہ ہو جسے وراثت نہیں ملے گی۔ عبداللہ سون نے حیران ہو کر پوچھا، کیوں؟ مجھے کیوں نہیں؟ قاضی نے سنجیدگی سے جواب دیا، کیونکہ صرف ناجائز ہی ناجائز کو پہچانتا ہے۔ عبداللہ خاموشی سے گھر لوٹا، اس کے دل میں سوالات کی گونج تھی۔ اس نے اپنی ماں سے پوچھا، ماں کیا یہ سچ ہے؟ ماں نے نرمی سے جواب دیا، ہاں بیٹا، تم ہمارے اپنے بیٹے نہیں ہو، تم بہت معصوم تھے، اسی لیے تمہارے باپ نے تینوں کا نام ایک جیسا رکھا تاکہ کوئی فرق نہ کر سکے۔ یاد رکھے، عقل اور دانش ہمیشہ سچ کو سامنے لاتی ہے اور حقدار کو اس کا حق ضرور ملتا ہے۔